अरे बेटा, ओदे कोन हरे? कोन हा काका, ए मेरन तो कोनो नइ दिखत हे। अरे ददा रे, ददा रे, तुमन हमन ला काबर बोह लेव गा? काबर के रे बेटा, हम भी मन हरन लइका चोर। अरे सारा बेटा हो, तुमन हमन ला छोड़ दो, नहीं तो तुमन ला मैं बिकट मारहूं मरत ले। अरे चुप रे निपोर, तेहा का हमन ला मार डरबे, तेहा सिर्फ डींग मार सकथस। सुनो, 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 सबो झन अपन कान ला खोल के सुनो रे भाई। यहाँ आसपास वाले सबो गांव में लइका चोर मन ह घूमत हे, अउ वो मन ह लइका ला चोरा के लेग जाथे अपन संग में धर के। त सबो झन ह अपन अपन लइका पिचका मन ला संभाल के रखे रहिहू हो। अउ कोनो अनजान आदमी ह गांव में दिखही, तेकर ऊपर नजर रखना हे दूरबीन से। सबो झन से दिल गुर्दा फेफड़ा से एक रिक्वेस्ट हे कि कोनो ह अपन लइका मन ला बाहर में मत भेजहू हो। अरे खा ना रे सारा बेटा, मस्त गरम गरम होरा हे रे। मोर बदौलत तोला होरा खाए ला मिलत हे रे धपोरचंद, खा ले पेट भर दचेड़ के। वइसे भी बेटा तेहा कभू बाप पुरखा में होरा ला देखे तको नी होबे। तेहा जल्दी जल्दी खा ले होरा ला, नहीं ते मोर दाई हा देखही त गारी दिही के ए जुटहा ला काबर बुलाहस रे होरा खाए बर कहिके। चल रे सारे धपोरचंद, जल्दी जल्दी खा होरा। अरे ओए चिंगरी, मेरे को कोई नहीं रोक सकता रे होरा खाने, क्योंकि मैं आया हूँ होरा खाने फोकट में। अबे चिंगरी, तोर दाई के आए के पहिली हमन हा होरा ला दचेड़ देथन, नहीं ते मोला खावन नहीं दिही। काबर रे भाई के तोर दाई ह ना मोला देखते साथ बाहरी के मुठिया धर के कुदाथे मोला मारे बर। कोन जन यार मैं ओकर का बिगाड़ देहूं ते समझ नहीं आए। एक कन दू मुठा होरा ला खा दूं त काय हो जाही भाई, बड़ा हे दुखदाई। वाह रे धपोरचंद, तेहा अतेक जल्दी भुला गेस रे वो दिन ला। तेहा आए रहेस हमर घरे गांव कांदा साग खाए बर, त तेहा कांदा तो खाएस लेकिन कांदा के संग में कोहड़ा ला चोरा के लेग गे रहेस दू ठन। उहू में बड़े बड़े कोहड़ा, एक ठन कोहड़ा ह 10 किलो रिहिस हे। त सारे धपोरचंद, तेहा कखरो घर में चोरी करबे त तोला कोन ह बने किही रे? उही दिन ले मोर दाई ह ना तोला देखथे त मारे बर कुदाथे बाहरी के मुठिया ला धर के। अइसन बात नहीं हे यार चिंगरी, मैं चोरा के नहीं लेगे रहेंव भाई, मैं मात्र बताए बर भुला गे रहेंव। मैं ह तोला बताहूं बताहूं कहिके कहत रहेंव यार, लेकिन मैं भुला गेंव भाई, बता के पारी आइस त। अब मैं ह बताए बर भुला गेंव त तेहा मोला चोरा के लेगे कहिबे, तेन ह तो गलत बात हे भाई चिंगरी। अबे साले, त बिना बताए लेगबे तेने ला तो चोरी कहिथे रे। एखरे सेती मोर दाई ह तोला मारे बर कुदाथे रे, जब तोला देखथे त। ले ना यार, वो सब ला छोड़, तेहा चल होरा खाए में ध्यान देथन, नहीं ते तोर दाई आही त मोला होरा तको नी खावन दे। हव बे, चल होरा खा लेथन, ओकर बाद तेहा मार खा लेबे। ये रे रोगहा, नहीं तो ते फेर आ गेस रे चोरहा, नहीं तो। ले दाई, रहन दे वो बिचारा ला होरा खान दे। तेहा मोर संगवारी ला चिल्लाए मत कर दाई, मोला अच्छा नहीं लगे वो। अरे दाई, मोर बिचारा धपोरचंद संगवारी हा होरा खाए बर आए हे वो, खावन दे एला। दू दाना होरा ला खा लिही तहन चल दिही गा, बिचारा हा काय हो जाही वो। ये निपोर के धपोरचंद हा दू ठन कोहड़ा ला चोरा के लेगे रिहिस हे हमर घर ले। ए हा अउ कुछु कहीं ला चोरा के लेग जाही त। नहीं काकी नहीं, वो मैं अब कुछु ला नहीं चोरांव वो। ओ दिन ना काकी मैं हा मजाके मजाक में लेगे रहेंव वो चोरा के कोहड़ा ला। अब एक घाव चोरा के लेगे कोहड़ा ला त काकी तेहा का मोला जियत भर चोरहाच कहिबे वो। ले ना यार चिंगरी, तहू मना ना यार तोर दाई ला। अउ मोला दू मुठा होरा तो खान दे यार। ले ना दाई, एक घाव चोरा लिस त का हो गे वो, अब नहीं चोराय बिचारा हा। ये धपोरचंद हा दू मुठा होरा खाही तहन चल दिही दाई अपन घर। तेहा एकर चिंता मत कर दाई, मैं हा एकर पूरा जिम्मेदारी लेवत हंव वो। ये हा अब कुछु ला नहीं चोराय। ले त खावन दे होरा ला, कुछु नहीं होय। तभो ले बेटा, तेहा एकर ऊपर ध्यान दे रहिबे रे, ये हा कहीं कुछु ला धर के लेग जाही नहीं ते। हव दाई, तेहा एकर बिल्कुल भी चिंता मत कर वो, ये सारे हा कहाँ जाही बोचक के। मैं हा पूरा नजर रखहूं दाई, एकर ऊपर पूरा नजर रखहूं वो। ये सारे हा एक ठन काड़ी ला तको हमर घर ले धर के नहीं लेग सके दाई अपन घर में। ले ठीक हे बेटा हो, दुनों झन खाओ मस्त होरा। ये रे सारे चिंगरी, तेहा घर ले बाहर मत निकलबे रे। अउ तहूं हा रे धपोरचंद अपन घरे में रहिबे, घर से बाहर मत निकलबे। वाह, का होगे बाबू, काबर मेहा अपन घर ले बाहर नहीं निकलहूं? खेले बर तको नहीं जाहूं का मेहा गली में? ते मोला धांध के रखहूं कहिथस घर में? नहीं बाबू नहीं, मैं इतना अत्याचार नहीं सहेगा। मैं गली में निकलेगा और बांटी खेलेगा। कोई भी मेरे को घर में धांध के नहीं रख सकता। मैं इतना कमजोर नहीं हूँ। मैं ईंट से ईंट बजा दूंगा, लेकिन घर में नहीं रहूंगा। हव गा काका, काबर हम हा घर ले बाहर नहीं निकलबो गा? ये आजकल के सियान मन ह ना तको सठिया गे हे। लइका मन ह खेले कूदे बर तको घर ले बाहर नहीं जाही गा। हव जी, का होगे तेहा लइका मन ला घर से बाहर जाए बर काबर मना करत हस? बिचारा लइका मन ह घर ले बाहर जाके खेलही कूदही नहीं का? अरे ओए राम प्यारी, गांव गांव में लइका चोरा हे वो। वो सारे मन ह कब चिंगरी मन ला धर के उठा के भाग जाही तेखर पता नहीं लगही। ये आसपास के सबो गांव वाले मन ह एकदम अलर्ट हो गए हे। कोनो ह अपन लइका मन ला नहीं निकालत हे घर से बाहर, काबर कि पूरा लइका चोर मन ह हर गांव में घूमत हे। तेखर सेती मेहा ए लइका मन ला कहत हूँ कि घर से बाहर मत निकलहू कहिके। तेहा सही कहत हस चिंगरी के बाबू, गांव गांव में लइका चोर ह घूमत हे। हाँ वो चिंगरी के दाई, लइका चोर मन ह गांव गांव में घूमत हे भेष बदल के। वो सारे मन ह लइका लोग मन ला झिमझाम देखथे ना, तहन अकेला में उठा के लेग जाथे। अरे नहीं गा बाबू, ये सब ह झूठ बात हे गा। सब के सब ह ना लइका मन ला घर से बाहर मत निकले कहिके अफवाह फैला दे हे। कइहां गा चोर मन ह आही गांव में, अउ आही भी ना तभो वो मन ह मार खा के जाही। अबे सारे बेटा चिंगरी, सही में आहे चोर मन ह रे। सबो गांव में हांका पारे हे बेटा सब ह, के सबो जगह लइका चोर मन ह घूमत हे कहिके। मैं ह सब जानत हों गा, ये सब ह ना तुंहर चाल ए। तू मन ह जानबूझ के लइका मन ला डरवावत हो कि लइका चोर आहे, लइका चोर आहे कहिके, काबर के लइका मन ह घर से बाहर मत निकल सके कहिके। मैं ह सब जानत हों गा, मैं ह सब जानत हों। अबे सारे बेटा चिंगरी, तोला एक राहपट मारहूं ना उल्टा हाथ में घुमा के, त तेहा चेत जाबे। तोला घर से बाहर नहीं निकलना हे, मतलब नहीं निकलना हे। तैं ह घर में चुपचाप रहा, अउ घर से बाहर जाए के कोशिश करबे त तोला राहपट पड़ही। हव बेटा, लइका चोर आहे कहिथे रे, तेहा घरे में रहिबे। ले, मैं ह घर के काम करत हों, तेहा घरे में रहिबे। महूं ह घर में हों, तेहा घरे में चुपचाप रहा। अरे भाई चिंगरी, लइका चोर आहे कहिथे यार, जात हों मैं ह घरे में रहिहूं। अउ तहूं ह अपने घर में रहा, नहीं ते कांदा ला धर डरबे, कोनो मेरन मत जाबे। मैं ह कोनो ला नहीं डरांव रे भाई, ये लइका चोर उका चोर कोनो नहीं आहे, ये सब ह मनगढ़ंत कहानी हरे। मैं ह तो गल्ली पार जाहूंचे घूमे बर, मोला कोन रोकथे तेन ह रोक के दिखाए। अरे भाई, यहू मन ह जबरन जबरन के डरवाथे यार कि चोर आहे, चोर आहे किके। यहाँ चोर के च ह नी दिखत हे, अउ ये मन ह हवा पारे हे, चोर आहे, चोर आहे किके। ये सब ह लइका लोग मन ला डरवाए के हरे जी, मैं सब जानत हूँ एखर चाल ला। काहे कि सबके चना ह अभी होरा खाए के लइक हो गे हे, एखर सेती ये मन ह हमर चना ला होरा खा दिही भूंज के किके ना, ये मन ह चोर आहे, चोर आहे किके डरवावत हे सब ला। लेकिन रे भाई, चिंगरी के दिमाग ह ना बहुत तेज हे। ये मन ह सब ला बेवकूफ बना डरही, लेकिन चिंगरी ला बेवकूफ नहीं बना सके। काबर कि चिंगरी के बाते अलग हे सारे ला। चिंगरी के दिमाग के आगे कखरो दिमाग ह नहीं चले, सबके दिमाग ह ब्रेक फेल होय असन हो जाथे, जानो मानो ट्रक के ब्रेक फेल हो जाथे तइसने। अउ ये सारे धपोरचंद ह तघो डर्रा गे इखर बात ला सुन के। सारे निपोर के ह डर के मारे घर चल दिस, अउ डर्रा के निकलत तघो नहीं हे घर से बाहर। अरे भाई, जहाँ चिंगरी हे ना, वहाँ डर तो आ ही नहीं सके, डर भी आए बर डर्राथे। अरे ए भाई, झोलटूपुर गाँव इही हरे का जी? हव गा बरहा असन कका, एहा झोलटूपुर गाँव हरे, अउ मेहा झोलटूपुर गाँव के रहवइया हरों चिंगरी। अरे बेटा, ए इड़म तिड़म पीड़म के घर कहाँ हे? अरे कका, का नाम केहेस? मेहा केहेंव बेटा, इड़म तिड़म पीड़म के घर कहाँ हे? हमन ला ओखर घर में जाना हे, हमन ओखर सगा हरन। तेहा ओखर घर के पता ला बता देतेस ना हमन ला, त तोर बहुत मेहरबानी हो जातिस बेटा। कृपया करके इड़म तिड़म पीड़म का घर का पता बताइए हमको। हम लोगों को बहुत अर्जेंट है बेटा उसके घर में जाना, क्योंकि हमको खाना है खाना। इसलिए कृपया करके उसके घर का पता हमको बताना। उसके बदले हम लोग देंगे तुम्हें चना दाना। उसको खा के हो जाना तननना। अरे कका, तेहा जेकर नाम लेहस तेला तो मेहा नइ जानों गा। मेहा ओला जानतेंव त मेहा तुमन ला ओखर घर में छोड़ के आ जातेंव, लेकिन मोला तुंहर बात हा समझ आबे नइ करत हे कि तुमन हा कहत का हो। अइसे का, तोला समझ में नइ आवत हे? ले कोई बात नहीं बेटा, कुछु नइ होय गा। त बेटा ते मोला एक बात बता कि तुंहर गांव में लइका चोर नइ आहे का? अरे काबर कि ना सब जगह गोठियावत हे सब हा कि लइका चोर आहे, लइका चोर आहे किके। अरे बेटा तोला डर नइ लगे का लइका चोर मन से? काबर के बेटा मेहा तोला ना गांव में एके झन बस घूमत देखत हूँ, अउ कोनो नइ हे ए मेरन। अरे मोरे भैया, ए गांव में ना मैं बस हों जेन एकदम हिम्मत वाला हों, बाकी सब्बो झन मन हा डर्रा के घर में लुका गे हे लइका मन हा। लइका चोर आहे, लइका चोर आहे, अउ लइका चोर मन हा उठा के लेग जाही किके। लेकिन मेरे को कोई लइका चोर उठा के नहीं ले जा सकता, क्योंकि मैं उसका धनिया बो दूंगा साला। अरे बेटा, ओदे कोन हरे? कोन हा कका? ए मेरन तो कोनो नइ दिखत हे। अरे ददा रे, ददा रे, तुमन हमन ला काबर बोह लेव गा? काबर के रे बेटा, हम भी मन हरन लइका चोर। अरे सारा बेटा हो, तुमन हमन ला छोड़ दो, नहीं तो तुमन ला मैं बिकट मारहूं मरत ले। अरे चुप रे निपोर, तेहा का हमन ला मार डरबे, तेहा सिर्फ डींग मार सकथस। चल रे भाई, जल्दी भाग, नहीं ते गांव वाले मन हा सेकला जही। अरे सारा बेटा हो, तुमन हा मोला छोड़ दो रे, नहीं ते तुमन हा मरत ले मार खाहू। तुमन हा मोला धोखा से पकड़े हो रे, तुंहर हिम्मत हे त मोला एक घांव छोड़ के देखा। चल बे निपोर, पकड़ डरे हन त हमन हा तोला काबर छोड़बो? तेहा चल ना, भाग ना रे सारा बेटा, तहूं एखर बात काबर सुनत हस रे? मार खवा देबे का तेहा? सुन तो जी, सुन तो जी, हमर चिंगरी बेटा ह नइ दिखत हे। नइ दिखत हे त कहाँ चल दे हे वो? मेहा तो ओला केहे रहेंव घर में रहिबे किके, घर में देखना होही। अरे मेहा पूरा घर भर ला देख डरे हंव, गांव मन ला तघो देख डरे हंव, गांव में तघो कोनो मेरन नइ हे। पहिली मेहा घर ला देखे हंव, ओखर बाद घर ला देख के ना गांव में घूमे हंव, कोनो मेरन नइ दिखत हे ओ टूरा हा। मोला एकदम डर लगत हे जी, जा ना खोज के देखबे गांव में, बने से घूम घूम के देखबे कहाँ हे हमर टूरा हा तेन ला। ये सारे ला मेहा केहे रहेंव कि ते घरे में रहिबे रे किके, तभो ले टूरा हा बात नइ माने मोर। ओला मेहा अतना समझाए रहेंव कि गांव गांव में लइका चोर घूमत हे रे, तेहा घर ले बाहर मत निकलबे किके। तभो ले ओ सारे टूरा हा मोर बात नइ मानिस हे, अउ चल दिस हे घर ले बाहर। मेहा जावत हंव गांव में, अउ पूछ पूछ के देखहूं सब ला, के हमर टूरा ला देखे हो का किके। अउ मेहा गांव के आदमी मन ला धरहूं संग में, ओला खोजहूं टूरा ला। हव ले जा जल्दी जी, टूरा ला खोजबे, मोला बहुत डर लगत हे। अरे ए दे कका, तोर टूरा गा। अरे कहाँ चल दे रहेस रे चिंगरी? हमन हा कतना डर्रा गे रहेन कि तोला लइका चोर हा उठा के लेग गे होही किके। कहाँ चल दे रहेस रे साले चिंगरी? अउ मेहा तोला केहे रहेंव ना कि तेहा घर से बाहर मत निकलबे किके। अरे कका, तोर लइका ला लइका चोर मन हा उठा के लेग गे रहिस हे। वो तो एन वक्त में हमन हा देख डरेन, तेखर सेती एला बचा के लात हन। अरे भाई, ओमन ला मेहा अकेला संभाल लेतेंव। वाह रे सारे चिंगरी, कहूँ हमन हा नइ पहुँचतेन ना, त तेहा आज पार हो जातेस। अरे बेटा, त लइका चोर मन हा कहाँ हे रे? ओमन ला पकड़तेव नहीं? अरे कका, ओ लइका चोर ला ना हमन हा भारी सोटे हन गा। हव कका, ओमन ला मरत ले मारे हन सारा बेटा मन ला। ओखर बाद ओ चोर मन ला हमन हा पुलिस के हवाले कर देन। अब ओमन ला पुलिस मन हा बनेच के सोट सोट के उखर गैंग के पता लगाही। काबर के कका, ओमन हा ना पूरा गैंग में घूमत हे, गैंग में। उखर सब संगवारी मन हा ना एती ओती बगरे हे लइका चोराए बर। अरे बेटा हो, तुंहर मन के बहुत बहुत धन्यवाद रे। तुमन हा हमर लइका ला बचा हो, अउ वो चोर मन ला पुलिस मन ला सौंप दे हो। तुंहर मन के बहुत बहुत धन्यवाद रे बेटा हो। अरे नहीं कका, ते हमन ला धन्यवाद मत कहा गा, हमर मन के तो उहीच काम हे लइका चोर मन ला पकड़ना। ले कका, अब हमन हा जावत हन, अउ ये चिंगरी के तुमन हा ध्यान रखे रहू, अउ एला मारबे पीटबे मत रे भैया। संगवारी हो, इही मेरन हमर वीडियो ला समाप्त करत हन हमन हा। अउ आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला ये वीडियो हा कइसे लगिस हे। अउ जे मन हा हमर वीडियो में कमेंट करे हे, उखर नाम हे देवनाथ वर्मा, कृष्णा वर्मा, यामिनी वर्मा, लीला वर्मा, लोलेसरा जिला बेमेतरा से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, सिनोधा भाटापारा से, विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना, परिवार खुशी टिकुल परसा टोला से, विशाल डहरिया, एस गेमिंग, जी किंग, ढालू यादव, गोवर्धन यादव, धनी यादव, सूरज यादव, दनिया बोरी से। आप सबो झन के बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो में कमेंट करे बर। अइसने अच्छा अच्छा कमेंट करत रहिहू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आप मन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं। प्रेम से बोलिए जय माता दी।